कि दुल्हा बाबू के लिए कम से कम एक पल्ला धोती का दाम तुम्हें ऊपर करना होगा। हाँ बेटे। लेकिन पिताजी हम किसके दरवाजे पर जाएंगे मांगने के लिए, जो कि इस नगर बस्ती में एक पल्ला धोती का दाम ऊपर होने। पिताश्री चलिए पिताश्री, हम लोग नगर बस्ती चलेंगे, 1 रुपया मांगेंगे, आज मेरी शादी हो जाएगी। क्यों नहीं बेटे? है ए तोहरे सावके आसरा गे मैया के कारी है गे माँ दादा हे मैया। दिहा मैया दास हे आचर और आई दोस्तों, आप स्थान भटपुरा निवासी, आप स्थान भटपुरा निवासी जो कि चौसा भटपुरा से लड़के आए हैं, आप है भाई दिवाकर कुमार आई उन श्रीमान शानदार 21 रुपया नवाजी है। और नवाजने के लिए हमारे कपड़े न्यू सुपर डीलर के शब्द डांस पार्टी हार्दिक हार्दिक अभिनंदन करते हैं। आहा लड़की का आवाज तो सब ना सुन लो, कहीं ना कोयल लगना को कहीं सी की आवाज लगबे छे महाराज का। बुढ़वा नसीब देखो जहाँ जे वहाँ पर तुम्हारी लड़की तो एक दम हमरा पसंद भए जाइ छै। आवाज लगबे दियो। हाय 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 हाय। आहो जलदी साहो। ये साजन भाई फोकस होइ छै। आइए बना हो प्रणाम।